इन प्रोग्राम के ऑर्गेनाइज कंदड़ दोस्तन अशरफ लाके साहब के, अल्ताफ कास्करी साहब के, रोशन कंडरानी साहब के, मूसा कुंबर साहब के फर्जंद के, दोस्तन के, अजीजन के, कौमी इल्मी फोरम के कारकुनन के, मूसा कुंबर साहब जो किताब ज़ाहिरा सॼो पढ़ियो आहे, उन ते लिखियो आहे ऐं मूं उन जे इंट्रोडक्शन में लिखियो आहे त ही इज़ अ मैन विद अ मिशन। ही हिकिड़ी रवाजी ज़िंदगी गुज़ारींदड़ माण्हू कोन्हे मूसा कुंबर। आयो, रोज़गार वोज़गार कई, बचा बचा पाली, वॾा थिया, बचा शादी थी, घर आबाद थिया, नो आयूं, नाठी आया, माण्हू गुज़ारे थो। माण्हू आहे जेको चए थो त इहे रवाजी कम हलंदा रहनि, पर ज़िंदगी में के अहिड़ा कम करे वञजनि। हाणे हिते इन खां पोइ जो जुमिलो अहम आहे। माण्हू चवंदा त के अहिड़ा कम करे वञजनि जंहिंसां दुनिया यादि रखे। मूं इहो कोन थो चवणु चाहियां के अहिड़ा कम करे वञजनि जो माण्हू आख़िर में पंहिंजो तजियो करे त सम्झे त टोटलिटी में हिन समाज लाइ प्रोडक्टिव हुअसि। माण्हू यादि कनि न कनि, माण्हू जे यादि करण सां कहिड़ो फ़र्क़ु थो पए। माण्हू यादि न, माण्हू त मल पहलवान खे बि यादि कंदा आहिनि। फलाणो मलो ज़बरदस्त हाणे सिखंदो, फलाणो अंग ईंदा हुअसि, पोइ हीअं जांच हणंदो, पोइ हीअं केराईंदो। हींअर वीडियो पे ॾिठनि में हिकिड़ा मल ॿ विड़िया पिया, हमरा फेराए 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 ॿेड़ी ॿेड़ी कोड़ी केॾी। सो मल पहलवान त हूंदा आहिनि इलाही, ऐं ईअं ई माण्हू इलाही चर्चा हूंदा आहिनि, मश्करा हूंदा आहिनि, ज़बरदस्त वीचारा कमु कंदा आहिनि। केतिरा माण्हू ॿोड़ सुठा रधींदा आहिनि, चवंदा आहिनि फलाणे जी रेसिपी ज़बरदस्त हुई। यादि करण बि ठीकु आहे, पर माण्हू पाण पाण जो एनालिसिस कीअं थो करे त आउं कहिड़े क़िस्म जो माण्हू आहियां, ॿियनि जो तजियो पोइ आहे। आउं सम्झां त आउं छा आहे। जे राति जो सुम्हण महिल पाण माण्हू सम्झे त आउं ठॻे आहे, पोइ त ॿेड़ी ॿुॾी वई। दुनिया ख़ाली भले छा बि पई सम्झे। मसलन सपोज़ था कयूं त आउं आसिफ अली ज़रदारी, हाणे आउं राति जो सुम्हां थो, सुम्हण महिल छा सोचींदुमि। निंड खां अॻु में विहाइण ते पासा वराईंदे माण्हू खे 15-20 मिंट लॻंदा आहिनि। कहिड़ी गोरियूं वोरियूं खाए छा बि करे, पर वरी 5-7 मिंट लॻंदा आहिनि। उन्हनि 5-7 मिंटनि में आसिफ ज़रदारी साहिबु छा सोचींदो, ऐं बेनज़ीर साहिबा सुम्हण महिल छा सोचींदी हूंदी, ऐं ज़ुल्फ़कार अली भुट्टो छा सोचींदो हूंदो। त उहो कंटिन्यूटी में हिकिड़ो ज़वाल आहे त ज़ुल्फ़कार अली भुट्टो सोचींदो हुजे त नॉन अलाइंग मूवमेंट था ठाहियूं, सुईकारनो सां गॾिजी, टीटो सां गॾिजी, कास्त्रो सां गॾिजी, फलाणो जमाल नासिर हीअं था कयूं, हिनखे हीअं था कयूं, हुनखे हीअं था कयूं, इंदिरा सां हीअ अटकल कबी। वरी बेनज़ीर साहिबा ॿिए दौर में सोचींदी हुजे त ग़ुलाम इसा खान खे कीअं था ठीकु कयूं, फारूक लगारी खे छा कयूं। थोरो हुन खां मामिलो हेठि अची वियो। वरी ज़रदारी साहिबु अचंदो हुजे त सुभाणे ज़ियाल अंजार सां मुलाक़ात आहे, सुहेल अनवर सियाल सां हीअं अटकल था कयूं, हीअं बहरिया जी ज़मीन जो हीअं था कयूं, फलाणे मीरपुर ख़ासि जे फार्म अंबनि वारे खे वठे उनजी जाइ ते हीअं था इंस्टीट्यूट जे नाले में पंहिंजी ज़मीन कब्ज़ो कयूं। पोइ राति जो इहो सोचींदो सोचींदो ज़रदारी साहिबु छा सोचींदो, आउं छा आहियां। अदी फरियाद सोचींदी हूंदी, सुबुह जो उथंदी हूंदी, ॾंदुड़ करण महिल छा सोचींदी हूंदी, छा आहियां। या सिंधरी जेका लीडरशिप आहे, सिंधरी जेका बि लीडरशिप आहे, उहा छा सोचींदी त मूं ई पत्थरनि जी खाण वरिती आहे, रेती ऐं बजरी जो ठीको आहे मूं वटि। ही सुबुह जो जेको मुंहिंजो बयानु ईंदो इन क़िस्म जो हुजे जो रेती ऐं बजरी जो ठीको मुतासिर न थिए, फिश फार्म मुतासिर न थिए। चांडे साहिब खे चई जेको 800 एकड़नि या 600 एकड़नि लाइ टंडो मोहम्मद ख़ान में वाटर कोर्स वरितो अथऊं, उहो निजो वाटर कोर्स बंदि न थिए। अदीब छा सोचे थो त हिन मेले में मूंखे घणो शेयर मिलंदो, हिन मेले जो ही सेशन मुंहिंजे हवाले थींदो या कोन थींदो। जे थींदो त उन लाइ 12 माण्हुनि जूं टिकेटूं ऐं होटल जो बंदोबस्तु कंदुसि। उन सकाफ़ती, उन राग, उन अदब, उन सूफ़ीज़म जे मेले जे नाले में उहा बजट कीअं अरेंज कबी, पेनाफ्लेक्स जा केतिरा पैसा हेतिरा चार्ज कबा। सहाफ़ी छा थो सोचे, वकील छा थो सोचे त हिन केस में 2 नंबर में वकील साहब वञी सरकारी धुर जो वकील बणिजी बीहंदो, सरकारी वकील थी तर्जुमान थी पैसा वठंदो,
पोइ आस्ते आस्ते गुतू सुतू हणी ठूटू बूटू हणी एडवोकेट जनरल या असिस्टेंट पैनल फलाणो प्रोसिक्यूटर जनरल थींदो। साफ़ ई छा थो सोचे त हिन माण्हू खे थोरी रहण ॾिबी, छाकाणि त राति जो दावत फलाणे वटि रखियल आहे, उहो दावत ॾींदड़ फलाणे पार्टी या फलाणे ग्रोह जो आहे, शाम जो पीपल्स पार्टी जे फलाणे माण्हू वटि ही दावत हूंदी, तंहिंजे करे हिन जी न्यूज़ कटे ॾिबी, हिन खे एडिट करे ॾिबो, हिन जी लीड कटे ॾिबी, हिन खे सुफ़े नंबर 21 ते मोकिले ॾिबो, कालम में 2 लाइनूं हुनखे चिण ॻाइण वारियूं हणी ॾिबियूं, हुनखे उहा चिण वारी हाईलाइट करे वरी फलाणे सरकारी माण्हू खे मोकिलबी त ॾिसो मूं हिन खे हीअं दॿियो आहे तव्हांजे मुखालिफ़ खे। ब्यूरोक्रेट छा थो सोचे त असांजी तक़रीर ॾिसी अयाज़ लतीफ़ अली जी हुनखे व्हाट्सएप ते चइजे ज़िंदाबाद, पोइ वरी माण्हू गीसी कंदो हुजे हुन सरकारी वज़ीर MNA जे साम्हूं, उहो राति जो सोचींदो छा हूंदो। तंहिंजे करे दुनिया यादि कंदी मूसा कुंवर खे या मूंखे या दस्तगीर भट्टी खे या आलम शाह खे, दुनिया पोइ यादि कंदी। दुनिया त 2-3 साल खां पोइ यादि कंदी कान्हे। दुनिया हिकिड़ो यादि वठी करे त छा कयो जाम बाबी ने नालो ई कोन ॿुधल हूंदो, तव्हांजो पहचान ॼणा सुञाणंदा हूंदो। जाम बाबी ने छा कयो, जाम बाबी ने कीअं विड़ियो फ़ैरोज़ शाह तगलक सां, कीअं ड्रोड़ा हुनखे ज़लील कयो, जाम बाबी ने नालो कंहिंखे ईंदो, मिठे 4-5 खे ईंदो। सो ॻाल्हि आहे त माण्हू पाण छा थो सम्झे, पोइ ॿियो मरंदो आहे तव्हांजा बचा छा था सम्झनि। तव्हांजी धीअ नंढड़ी जॻह वेठी आहे, पुटु वेठो आहे, उहो सम्झे बाबू 2 नंबर आहे, रिश्वत जा पैसा खणी आयो आहे, ठग आहे, बाबा आहे मूंखे ॾाढो भाए थो पर बाबा आहे ठग। जेको टीवी ते प्रोग्राम पियो हले उनखे जेको बाबा ऐं अम्मा पसंदि पिया कनि, पर बाबा ऐं अम्मा कम सभु उहे पिया कनि जंहिंमें टीवी ऐं फिल्म ऐं अख़बार में जिते जंहिंखे क़ाबिले मज़म्मत सम्झो थो वञे, अम्मा बाबा कम सभु उहे पिया कनि। माण्हू सियासी लीडर हुजे ऐं सियासी लीडर थी माण्हू किसा वॾा ॿुधाए, नज़रिया, इल्म, दास्तान, पोइ माण्हू जो टारगेट हुजे त मुंहिंजो भाउ ॾिसी थी वञे, मुंहिंजो सौट ॾिसी थी वञे। माण्हू सॼो हेॾो महल काक महल अॾे, पोइ चवे त मुंहिंजो भाउ नाज़िम थियो, सॼा दास्तान बयानु करे पोइ चए त मुंहिंजो भाणेजो भाईचो भाईटी सेनेटर थियनि, पोइ दास्तान हिकिड़ो हेॾो वॾो ॿुधाइजे। उहो दास्तान ठाहे, हिकिड़ो बुंड ठाहे, हिकिड़ो वॾो वण ठाहे, थुड़ ठाहे, उन थुड़ खे रदा बदा हणी, उन मां आख़िर में जेका इटी निकिरे सा निकिरे त मुंहिंजो सौट या भाउ नाज़िम थियनि, मुंहिंजो भाणेजो भाउ उनखे टिकट मिले, उहे सेनेटर थियनि। इटी वञी उन इनकलाब ऐं नज़रिए जे बुंड मां आख़िर में इटी ठहे त मुंहिंजे घर जो माण्हू वञी नौकिरी वठे, नाज़िम थिए, मालकी वठे। हेॾो सारो इंतज़ाम करण जी ज़रूरत कहिड़ी आहे? इहो त बुंड ठाहियूं, लॻाए अचूं, बुंड खे लॻाए पिया अचूं, अख़बार जो बुंड ठाहियूं, अख़बार जो बुंड हुजे, इनकलाब, तब्दीली, सोच। आख़िर में माण्हू पहिरीं माण्हू मोकिले फलाणा साहब ई वञ सखर मां या लाड़काणे मां हेतिरा 2 लख रुपया गॾु करे अचे MS जे ख़िलाफ़ न्यूज़ हलाए, वञ फलाणे जाइ ते दादू में उते लोकल गवर्नमेंट जे ख़िलाफ़ ई न्यूज़ हलाए, 5 लख रुपया खणी अचे, पोइ इहो उन्हनि मां अरबे रुपया गॾु करे पोइ माण्हू चवंदा इनकलाब थो हणे, ऐं उहो धंधो जारी हुजे, उहो फोरम अलॻि खुलियो थो हुजे, हीउ फोरम अलॻि खुलियो थो हुजे। मज़ामत कबी शाम जो हुनजा वाठा वञी सभिनी बिल्डरनि खां वठनि त हर महीने असांखे 12 माण्हुनि जी पघारूं ॾियो, ऐं कबी मज़ामत 12 माण्हू मुलाज़िम वटि रखियल हुजनि, उहे वाठा हर बिल्डर खां 12 माण्हुनि जूं 20,000 पघारूं वठनि। दस्तगीर भट्टी साहिब ते लिखंदो आहे 12 माण्हुनि जूं पघारूं 50,000 फी पघार, 6 लख रुपया हर बिल्डर खां भतो, ऐं शाम जो चए मज़ामत जी जंग कबी, मुक़ाबिलो कबो, सभु ठगी आहे। इन ठगीअ जो तव्हां पुछंदव हुनजो को इरलेवेंट आहे, तव्हांजी पुछां मुंहिंजो ठीकु आहे, उहो माण्हू पाण छा थो सोचे, उहो 2 नंबर माण्हू पाण छा थो सोचे, दैट हैज़ टू बी वेरीफाइड, दैट हैज़ टू बी आस्क्ड, दैट हैज़ टू बी चेक्ड, दैट हैज़ टू बी एनालाइज्ड। त उहो माण्हू पाण छा थो सोचे, तजियो हिन ॻाल्हि जो कयो। सवेल 2 ॿियूं ॻाल्हियूं थियूं। मूं सोचियो आहे कुझु वक़्त खां, 5-7 महीने साल खां, सभु चई ॾी, ख़्याल व्याल न कई। सो वियुसि हींअर गोलाड़जी में, उते तकरीर पे कयमि, ओचितो ख़्याल आहिनि ॿियनि मौज़ूअनि ते ॻाल्हायां, हिननि ते कोन थो ॻाल्हायां, त वरी चयमि, मूं चयो बाबा जेके मदरसा आहिनि इन्हनि खे जेको सोडोमी जो मर्कज़ बनायो अथव, ऐं नंढड़ा ॿार खणियो, सिंध में त वॾा वॾा आलिम हुआ शानदार क़िस्म जा, मौलाना शाह मोहम्मद अमरोटी जहिड़ा, ताज मोहम्मद अमरोटी,
ख़ालिद महमूद सूमरो जदोजहद में गॾु हूंदो असां सां, पाणी वसीला, मौलाना शाह अहमद नूरानी। हाणे वरी अहिड़ा धंधा शुरू कया अथव जो मदरसा आहिनि, उते माण्हू वेठा आहिनि, नंढड़ो ॿार आयो न आयो उन सां बदफैली, उन सां सोडोमी, न्याणियुनि सां ज़ुल्म। इन्हनि ऐं झंग बि मूंखे झंग में चयो सरवर बारी ऐं लतीफ़ अंसारी पुलिस साहब रैली में पिया हलो, मूंखे चयो ये झंग शहर है थोड़ा सा, मुझे फिर कि थोड़ा सा या बातचीत थोड़ा सा, मूंखे त ख़्याल में ई पियो, मूं त सोचियो पियो हारियुनि जी रैली पे वई, तो हारियुनि ते पियो सोचियमि त मज़दूरनि जी रैली आहे। हाणे जो मूंखे हुननि भूख ॾेई ॾी उहा ॻाल्हि मूंखे ज़हन में ई कान्हे। पोइ मूं उते वञी ॻाल्हायो, मुंहिंजी तकलीफ़ पई त मूं वञी ॻाल्हायो, मुंहिंजो ई झंग आहे त मिसकिन शिया तव्हांखे वर चढ़ी विया आहिनि, मारियो था, अमेरिका खे पुॼो, अमेरिका खे घणा दफ़ा वेहण विया आहियो, इज़राइल अमेरिका फलाणा हिंदुस्तान, उते जो आवाम असांजो दोस्त आहे, पर उते जेकॾहिं को ज़ुल्म थियो वियतनाम ते त पोइ उन लाइ तव्हां छा कयो? ऐं तव्हीं जेके बि शीयनि खे निशानो था बनायो, आऊं सुनी आहियां, असांजा सुनी त आऊं कहिड़ो आहियां, पर असांजा घर वारा सभु सुनी हुआ, सो उहे पर शिया जेके हुनखे ज़ुल्म जो निशानो था बनायो, तव्हीं झंग वासी पंहिंजी सुञाणप कहिड़ी पिया करे? उन खां पुछियमि सवाल, पोइ सभु मूंसां गॾु आहे, चऊं हुन मूंखे पोयां पर्चियूं ॾिनियूं, मुंहिंजो बाबा हाणे तव्हां मूंखे यादि ॾियारी कहिड़ी ॻाल्हि, हूअ त यादि हुई कान, सो यादि अचण खां पोइ त ॻाल्हाइबो हुन ते, त जेकॾहिं हिते ॿ ॻाल्हियूं थियूं, आई वुड लाइक टू डिसएग्री। अलाए के दोस्त हिकिड़नि चयो त ही उहो दौरु न आहे, अॻूणा दौरु हलिया। मिलान कुंडेरा जो हिकिड़ो नावल आहे अनबियरेबल लाइटनेस ऑफ बीइंग, ॿियो जोक, ॿई मशहूरु नावल आहिनि, चीको सिल्वा के जो राइटर, हुनजा किताब पढ़िजो, मूसा कुंवर साहब तव्हां पढ़ंदा आहियो, दस्तगीर साहब ख़ासि पढ़े, बाबल ऐं ग़ुलाम हैदर, इहे ॿई ज़बरदस्त राइटर आहिनि, हाणे चई वॾा राइटर वेठा आहिनि, मूसा कुंवर, ग़ुलाम हैदर, बाबल, ग़ुलाम अली कोसाणी, टिनी जे किताब जो मौरूद थियण, ऐं साईं आलम शाह जो किताब अञा उहो तव्हां पढ़ियो कोन्हे न, हिते इलाही सारा दोस्तनि कोन पढ़ियो आहे, साईं आलम शाह जो किताब पढ़िजो, जदोजहद छा हूंदी आहे, त इहे सभु राइटर वेठा आहियो, त मिलान कुंडेरा पढ़िजो, द अनबियरेबल, वजूद जी नाकाबिले बर्दाश्त लुताफ़त, अनबियरेबल लाइटनेस ऑफ बीइंग। उन में चए थो त हर मौजूदा दौर खे माज़ी इन करे शानदार लॻंदो आहे जो माज़ी जूं जेके तकलीफ़ूं आहिनि उहे वेंदियूं आहिनि विसरी, माज़ी जूं सुठियूं सुठियूं ॻाल्हियूं यादि रहिजी वेंदियूं आहिनि। माज़ी में पेर में कंडो लॻो, केरु कोन चवंदो, माज़ूम में खिरचो थियो, अमा गुज़ारे वई, ॾाढो गुज़ारे वियो हलियो, असांजी छित किरी पई, असीं नए जो पाणी आयो हुन में वियासीं हलिया, ॾाॾे खे हेपेटाइटिस थी वियो, ज़िक्र कोन थींदो, यादि छा हूंदो, हिकिड़ो दफ़ो वियासीं पे हाला, बरसाति पई हुई, ओ अमा बुसरी ठाहींदी हुई मींहनि में, अमा खे बुसरी पचाइण खां अॻु में बाबा कुटियो हो, तो यादि रहंदो, या बाबा खे पुलिस ॿधी खणी वई सावण जे पहिरें वसकारे ते, पोइ नंढा हणी एस जो पैसा वठी छॾियो, उहा ॻाल्हि, बाबा असांखे वठी ईंदो, रांदीको वठी आयो ईद ते, ॿारनि ईदुनि ते को रांदीको कोन मिलियो, उहा ॻाल्हि यादि ई कान हूंदी, तेरी ईद ते रांदीको आयो, असांखे अमा रांदीको वठी ॾिनो हो, अमा कपिड़ा सुबंदी हुई, असांजे घर मच्छी रधी हुई, पोइ मच्छी रधी हुन अॻु में 6 महीना असांजे घर तूरियूं रधजंदियूं हुयूं, उहो ज़िक्र हूंदो ई कोन, तंहिंजे करे छणी सुठियूं ॻाल्हियूं हुयूं। हाणे सुठियुनि ॻाल्हियुनि में तव्हीं सम्झो था त मौजूदा दौरु ख़राबु आहे, अॻूणा दौरु सभु सुठा वञी आई कोन। वञी 60 जो दौरु पढ़ो त 60 जे दौर में रसूल जो जीएम सैयद हैदर भाई जो इहे सभु छा पिया चवनि, इहे चवनि पिया अॻूणो दौरु ज़बरदस्त हो, मिर्ज़ा खलीज बेग, शमसुल उलमा, अलामा दाऊद पोटो, ओस्मान डीपलाई, वरी हुननि जे दौर में वेंदो उहो वरी चवंदा उनखां अॻूणा दौरु ज़बरदस्त हुआ, जनरल बख़्त ख़ान विढ़ियो पिए, 1857 जी जंग आज़ादी ऐं अंग्रेज़नि जे ख़िलाफ़ जंग पे थी, वरी बख़्त ख़ान खां पुछंदो उहो चवंदो टीपू सुल्तान ऐं फलाणो सिराजुद्दौला जो दौर हो, उन्हनि खे छॾंदो झांसी की राणी, उनखां पोयां वेंदो त होशूशी थी, उनखां पोयां वेंदो त दुला दरिया ख़ान मुग़लनि सां विढ़े पियो, शाह इनायत पियो विढ़े, ख़ुसरो सयार सां, मुग़ल एम्परर ख़ुसरो सयार कब्ज़ो, ऐं हेॾा शाह इनायत ऐं होॾा मखदूम बिलावल अरगोननि सां, त जेको दौरु ईंदो जे 1947 खां पुछंदो त चवंदा दौरु त हो शाह इनायत ऐं मखदूम बिलावल वारो, हींअर कुझु कोन्हे, ज़माना हलिया विया, हींअर तव्हीं चवंदो न, चवंदा महांगाई भिड़ सां, अॻे जॾहिं आऊं नंढड़ो हूंदो हुउसि त 5 रुपए जी ईंदी, खटि मिठा ईंदा हुआ, 8 आने जी फलाणी शइ ईंदी, इहो हींअर वरी 50 सालनि खां पोइ तव्हांजो पोटो बीठो हूंदो, उहो चवंदो वञ, जॾहिं आऊं नंढो हुअसि तॾहिं 125 रुपए जी जंबू पेप्सी हुई, हींअर उहा 1200 रुपए जी आहे। तंहिंजे करे इहो थियणो आहे। पुराणी फिल्मूं ॾिसो न वञी, राज कपूर जी फिल्म खोलियो वञी, दिलीप कुमार जी, उन फिल्म जो को हीरो हूंदो उहो चवंदो
तो आउं हीअं कंदुसि। पोड़ो जेको पीउ हूंदो हुनजो पृथ्वीराज कपूर, उहो चवंदो ये नए दौर के लोगों ने तबाही कर दी है, ये नई तहज़ीब हमारी नहीं है। उहा तहज़ीब उहो चए पियो 1955 वारी, हुनखे नई तहज़ीब पियो चए, ऐं हुनखे तहज़ीब खपे अञा 1920 वारी। त जेको बि दौर आहे नई तहज़ीब आहे, तव्हां चवंदो कुझु कोन्हे, का शइ कान्हे। अॻे ज़बरदस्त हो, अॻे ज़बरदस्त हो, अॻे छा हो? अॻे इहो उठंदे चढ़ी घुमंदा हुआसीं, अॻे इहो टीबी में मरी वेंदा हुआसीं, हाणे टीबी में थोरी था मरो। हाँ एड्स वेड्स थिए थी, का कैंसर, को ब्रेन ट्यूमर, को हेपेटाइटिस। अॻे त टीबी में पुरानी फिल्म ॾिसो, दिल लगी नदीम जी, छा थियो? नदीम छा में मरी वियो? टीबी में। मुरझाए हुए फूलों की कसम इस देश में फिर ना आऊंगा, छा थियो? टीबी थी आहे, हुन में नदीम मरी वियो बदकी बदकी। हेॾो सारो मोहम्मद अली ऐं उहे डोड़ंदा अचनि, दिलीप कुमार चए छा थियो? चए अम्मी मैंने मैट्रिक का इम्तिहान पास कर लिया या BA पास कर लिया, डोड़ंदो अचे। हाँ BA पास कर तो हींअर BA जेको पुछा छा आई BA केरु थो पुछे? मास्टर्स केरु कोन थो पुछे, चवंदा पोस्ट ग्रेजुएशन में कुझु कयो अथई, MPhil पोइ PhD में एनरोल थियो आई, का प्रोफेशनल डिग्री आहे। तंहिंजे करे पुराणनि दौरनि जूं केतिरियूं शयूं ज़बरदस्त आहिनि। पुराणो काठ भलो आहे, पुराणो अंग्रेज़ चवंदा आहिनि पुराणो शराब भलो आहे, चवंदा आहिनि पुराणी दोस्ती भली आहे, उहे सभु शयूं भलियूं हूंदियूं। बहितरीनु पुराणो पाणी पीअंदव, 15 ॾींहं रखियल पुराणो पाणी कोन पीअंदव। पुराणी मानी छिक त लाइ खाईंदव त पुराणी मानी आहे, टियों हफ़्तो अॻु में अमार थी हुई, त खां थो ॾाढी पुराणी यादगिरी वारी शइ कोन खाईंदव। पुराणा कपिड़ा पाईंदव कोन पाईंदव। पुराणो किताब पढ़ंदव त सिलेबस हींअर 2017 जो ॿियो आहे, ऐं 1990 वारो सिलेबस थो पढ़ा, पुराणो पढ़ंदव, यार यादगार आहे। न पुराणी TV ब्लैक एंड वाइट घर में रखंदव कोन रखंदव, पुराणो फटफट वठंदव दुकान तां कोन वठंदव। तंहिंजे करे पुराणियूं शयूं के चङियूं के नयूं शयूं चङियूं। पुराणियुनि शयुनि जे यादि में वेठा हुजो, फैंटेसाइज़ करे पोइ चओ त पुराणियूं शयूं हीअं हुयूं हलियूं हुयूं, इहा मिथ आहे, इट शुड बी चैलेंज। ॿी ॻाल्हि अलाए केरु दोस्त चयो त सिंध लुॾंदी पर ॿुॾंदी कान। सिंध लुॾंदी ॿुॾंदी कान। 1.25 लख वली आहिनि न, कुल ते खणी वेठा आहिनि सिंध खे। ईअं अथव सिंधी में चवंदा आहिनि दरिया जे कप ते छोकर कुॾे, अॼु न ॿुॾे सुभाणे ॿुॾे। जेको सिंधियुनि घस वरितो आहे ऐं जेको सिंध जे हुकुमराननि घस वरितो आहे ऐं जंहिं नमूने सिंध खे लोॾीनि पिया, उन में जे तव्हीं सुजाॻ न थियो, जे तव्हां तमामु वॾी तयारी न कई, जे तव्हां तमामु वॾी साबित क़दमी सां समूरनि मसइलनि खे चैलेंज न कयो, जे तव्हां जॾहिं बि मुक़ाबिलो न कयो, त लुॾंदे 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 सिंध बि ख़ुदा न ख़ास्ता ईअं ई ॿुॾी सघे थी जीअं ग्रीक एम्पायर हली, यूनान जी सल्तनत सिंध खां 1000 गुणी वधीक ताक़तवर हुई। किथे आहे? हिकिड़ो आंगूठो हेॾो मुल्क आहे यूनान, केरु पुछे थी कोन थो। यूरोपियन यूनियन मां सभ खां बैकवर्ड मुल्क आहे, ऐं उन सां मुक़ाबले में ॿियो जेको चट मुल्क आहे यूरोपियन यूनियन में, उहो छा हो? ग्रीस तबाह थी वियो। हिननि मसइलनि खे ईअं कंदा कयो जीअं लाइट आई वई, अड़े अबा लाइट हली वई, वरी हा अधु कलाक न मौजूदु कर, मसइलो अचे न कई, हीअं करे छॾे उछलाए पंहिंजे कम खे लॻाए पियो। लाइट आई वई, काड़ो आयो, उस आई, मसइलो चंदो कोन्हे, हीअं करे लिफ्ट ई न कर, त लोड शेडिंग पियो हलंदियूं, पाण पंहिंजो कमु जारी रखंदासीं। ग्रीस किथे आई? एॾी वॾी ताक़त ऐं अजगर हो इटली, रोमन एम्पायर, रोम सॼो। ही सभु छा आहे? ही जेका दुनिया में ॼाण आहे सॼो रोम। ही जेको तव्हांजो सेनेट आहे, इहो अॼु खां 1000 साल पहिरीं अपर हाउस, वॾी साहब, आपा कमर, भूसा, रोम, इन द नेम ऑफ द पीपल ऑफ रोम, जेके स्टेप हुई, बादशाह ऐं शहंशाह हणंदो, ठपो लॻंदो, अंदरि लिखियल हूंदो इन द नेम ऑफ द पीपल ऑफ रोम। बादशाह जे नाले सां न, हुकूमत जे नाले सां न, इन द नेम ऑफ द पीपल ऑफ रोम। अॼु खां 1000 साल अॻु में रोम ही ताक़त आऊं इस्तेमाल थो कयां। DC को उन ज़माने जो DC, उन ज़माने जो दारोगो, उन ज़माने जो वज़ीर, उहो ताक़त पाण इस्तेमाल न पियो करे, चए पियो इन द नेम ऑफ द पीपल ऑफ रोम। कैलिगुला खां वठी जूलियस सीज़र ताईं केॾा वियो? रोम आई कोन्हे। उते बि सिंधी लॻा, रोमन बि चवंदा हूंदा अदा रोम लुॾंदो पियो पर ॿुॾंदो कोन, हिनखे दुआ आहे। रोम खे त सॼी काइनात जी दुआ हुई। सभु जेके मिथोलॉजिकल शहंशाह आहिनि, बादशाह आहिनि, ज़ियोस खां वठी
डिलाइला खां वठी वीनस डिमेलो ताईं जेके बि ख़ुदा आहिनि काइनात में, जेके उहे सम्झनि था, जेके यूनानी मिथोलॉजी में जेके ख़ुदा आहिनि शहंशाह आहिनि, से सभु त यूनानियुनि जा ॼातल सुञातल। उन्हनि सभिनी जूं दुआऊं आहिनि, आई कोन रोम नंढड़ो हिकिड़ो शहर इटली, हिकिड़ो अहिड़ो मुल्क आहे जेके पुछे कोन वियो जो रोम छा तव्हां तसवर असां आउं लॉ पढ़ाईंदो आहियां ऐं ॾिसंदो आहियां त असांजी त का बि शइ कान्हे। विनी वेडी वेसी हू आयो कंहिं लाइ चवंदा आहिनि जूलियस सीज़र, जंहिंजे नाले ते जुलाई जो महीनो अथव। तव्हां त कॾहिं सोचियो ई कोन अथव, मूं ई कोन सोचियो आहे त महीना किथां आया। इहे महीननि जा नाला उन्हनि रोमन्स जे नाले आहिनि। जुलाई एम्परर जूलियस सीज़र, अगस्त एम्परर अगस्टस, अक्टूबर एम्परर ऑक्टाविन, उन्हनि जे नाले ते महीना आहिनि। वक़्त ईजाद कयूं, सेनेट ईजाद कयूं, जमहूरी निज़ाम ईजाद कयूं। जूलियस सीज़र अहिड़ो शहंशाह हो जो जॾहिं ईंदो हो इजिप्ट फतह करण ते वियो क्लियोपेट्रा जे फ़ौजुनि में, पटोलमी जे फ़ौजुनि जे ख़िलाफ़, तॾहिं जॾहिं बीठो हो जूलियस सीज़र, तॾहिं चयूं विनी वेडी वेसी। जूलियस सीज़र जी फ़ौज आई, विनी ही केम, हू आयो। वेडी लैटिन ॿोली आहे, विनी हू आयो। वेडी हुन ॾिठो, घोड़े जे पुठ ते वेही पंहिंजी फ़ौज सां इहे ॾिठई, विनी वेडी ऐं पोइ वेसी, हुन फतह कयो। कुझु कोन को विड़े ई कोन। विनी वेडी वेसी, जूलियस सीज़र जी फ़ौज आई, हीअ बॉर्डर ते ही हज़ार फ़ौजनि जा दस्ता बीठा, साम्हूं दुश्मन जी फ़ौज बीठी आहे। घोड़े जो हिकिड़ो हिकिड़ो सुंभ हीअं रिदम में खजे थो। जूलियस सीज़र अचे पियो, हीअं अची बीठो, टोपलो लाथई, हीअं ॾिठई, हीअं तलवार मथे कई, हज़ार फ़ौजनि जी हीअं तलवार मथे थी, वेसी साम्हूं वारे दुश्मन हथियार फिटा करे छॾिया, मुल्क फतह थी। चओ हिननि सां केरु विढ़ंदो अची करे? उहो जूलियस सीज़र, उहे हुआ अगस्टस। ऐं पछाड़ी में जॾहिं अकेलो थियो, सोड़ो कयूंसि, मारण आयुसि, तॾहिं सॼी दुनिया में जेको लिटरेचर आहे न, जे पिज़्ज़ा आहे, पिज़्ज़ा जो लफ़्ज़ उतां आयो आहे। जॾहिं उन सीज़र जमहूरियत जे ख़िलाफ़ कमु कयो, डिक्टेटर थियण जी कोशिशि कई, संदसि दोस्तनि चयो मारे छॾियुसि। बहितरीन दोस्त उन्हनि अची मारियुसि, कैसियस, मार्क एंटोनी, उहो आख़िर में आहे, उन्हनि सभिनी अची गॾिजी मारियुसि। पोइ जॾहिं मारियुसि, छुरो हयुसि कैसियस, छुरो हयुसि जूलियस सीज़र खे, पोइ बचाइण लाइ पंहिंजे सभ खां प्यारे दोस्त ॾांहुं वियो। चई हीअ मूंखे छुरो पिया हणनि, बचाइण लाइ हुन ते वञी टे करे ॾेई। जंहिं दोस्त ते टे करे ॾेई, हुनजो नालो हो ब्रूटस। वियो त मूंखे ही मारियुनि पिया बचाए शहंशाह। ब्रूटस बि छुरो कढियो ऐं हणी कढी। उन ते हुन दुनिया जा सभ खां ॾुखोयल जुमिला चया आहिनि। ब्रूटस यू टू, एप्तो ब्रूते, लैटिन में चवंदुसि एप्तो ब्रूते, ब्रूटस यू टू। हाणे जॾहिं बि को दोस्त तव्हां ते हमिलो कंदो आहे, तॾहिं चइबो आहे ब्रूटस तूं बि, ब्रूटस यू टू, तो वटि आउं आयोसि, तूं बि मूं ते हमिलो थो करीं। उहो सॼो रोम किथे आहे? अंग्रेज सल्तनत किथे आहे? किथे आहे अंग्रेज सल्तनत? रूस। हीअं यादि कयो, भट्टी साहब खे हिननि खे यादि आहे, हीअं सादात जो दौर, हितां जेकॾहिं अपालो पियो उॾामे अमेरिकी खलाई शटल, त होॾां सुयूज़ पियो उॾामे, सुयूज़। खला में जेकॾहिं हू पिया पुॼनि त खला में हू पिया पुॼनि। जेकॾहिं बहिर अरब में ऐं बहिर अहमर में अमेरिकी शिप पई घिड़े अरबनि जे ख़िलाफ़, त हुतां रूसी फ्लीट बि घिड़ी आई आहे ऐं हमिलो नाकाम, हमिलो थी नथो सघे। रूस हेड़ी शइ थी वियो, अंग्रेज हेड़ी शइ, जर्मनी हेड़ी शइ। ये जेको चवंदा आहिनि लुॾंदासीं पिया, थींदो कुझु कोन। दुआऊं 1.25 लख वलियुनि जूं, 1.25 लख वली वीचारा पंहिंजी तरफ़ां कोशिशि त कंदा हूंदा, पर पाण जो 5-7 करोड़ उन्हनि 1.25 लख वलियुनि खे हर वक़्तु नाकाम करण जी कोशिशि में लॻा पिया आहियूं, त हू त मरहूम आहिनि वीचारा, पाण जीअरे जो लॻा पिया आहियूं उन्हनि खे नाकाम करण में। ज़रदारी जे पोयां टिपा ॾींदा त 1.25 लख वली हणी बीह रहिया आहिनि। 1.25 लख वलियुनि पूरी जाल लड़ाई आहे वीचारी, पर थकिजी था पवनि। हाणे ॾींहुं राति ॿाहिरि कोन था निकिरी सघनि, उतां अंदरां वेठे वीचारा जेका मदद कनि था उहा कनि था, पर पाण बि लॻा पिया आहियूं। तंहिंजे करे आउं तव्हांखे ॿुधाए छॾियां त इहा मिथ अथव, इहो तसवराती ख़ाको जुड़ियल आहे, सिंध खे कुझु कोन थींदो। सिंधियुनि जे कॾहिं इल्म सां रिश्तो न जोड़ियो,
किताब सां न जोड़े, अदब सां न जोड़े, ऐं रुगो ख़बरूं न, सेनेट में बयान अची वियो, क़ौमी असेंबली में तक़रीर करे ॾियूं, ऐं सिंधी हाणे ॿुधाइनि असीं सूफ़ी वूफ़ी कोन्हे। हेड़ा सूफ़ी उन दौर में ॻाल्हि हुई जॾहिं डिक्टेटर हुकुमरान हुआ, माण्हुनि जी विच गस ॿुधाइण जो गस हुई कोन, पोइ चवंदा असीं सूफ़ी आहियूं। ऐं सूफ़ी छा हूंदो? तज़किये नफ़्स, तज़किये नफ़्स जी ॻाल्हि हूंदी। तज़किये नफ़्स पंहिंजे पाण ते ज़ाब्तो, पंहिंजे पाण जे ज़ाब्ते जे बजाए सूफ़ी थियो, अरबपति पैसा वारा लुटीन, उहो तव्हांखे बेगू पिया ॾियनि, त बेगू वठी सूफ़ी हिकिड़ी ॻिचीअ में कपिड़ो विझो, पीले रंग जो अलाए ॻाढ़ो अलाए कहिड़ो रंग आहे, हिकिड़ो ऑरेंज कलर, उहो विझो, टिपा ॾींदा, ब्रीफ केस खयो, दौड़ंदा वञनि, सूफ़ी आहियूं। सूफ़ी वूफ़ी कोन आहियूं असीं। सूफ़ी हू चओ न तूं मचओ कोन्हे हींअर, हिन ते हली त मोजड़ा खाई वेठा आहियूं। हू चओ न तूं मचओ, ईअं कई पादर काई शहर खणी विया लिया, वसीला खणी विया, पाणी खणी विया, आदमशुमारी खणी विया, कोयलो खजी वियो, बिजली आहे कान, कराची हैदराबाद मीरपुर ख़ासि सखर टपड़ खजी विया, यूनिवर्सिटियूं वही वलियूं, स्कूल विया लिया, रोड खजी विया लिया, ॿिन्ही रोडनि जे पासे ज़मीनूं खड़ी वियूं, असीं हू चओ न तूं मचओ वातावरण कोन खपे, कौन खपे इहा मामलो। गालिब चइयो, खुदावंदा ये तेरे सादा दिल, इकबाल, खुदावंदा ये तेरे सादा दिल बंदे किधर जाए कि दरवेशी भी अय्यारी है, सुल्तानी भी अय्यारी। बादशाह बि ठगनि, दरवेश बि ठगनि। तंहिंजे करे न को ठग बादशाहनि जे पोयां हलणो आहे, न को उन्हनि जे मददगार ठग सूफ़ियुनि ऐं दरवेशनि जे पोयां हलणो आहे। इहे सभु ठगनि जो टोलो आहे। सिंधी उथी बीहनि, नवां नॉवेल्स लिखनि, शाइरी आणनि, शेख हयाज़ वारी, पंहिंजे रत में रेटो झंडो उब ताईं झूलींदो, उब ताईं, ऐं उब ताईं झूले, उहो ब्रीफ केसनि ते झंडो वरी हिकिड़े पासे ब्रीफ केस, ॿिए पासे झंडो वेड़े, वरी ब्रीफ केस में रखी, वरी माल वठी, वरी झंडो कढी, वरी लोड़ींदा अचूं। ईअं न हुजूं। सिंध में सचा माण्हू हींअर बि आहिनि, जे सिंध में माज़ी में हुआ त हींअर बि आहिनि। तव्हीं कोन आहियो, तव्हां मां दर्जन उहे माण्हू कोन्हनि जेके बीठा आहिनि बिना वसीलनि जे, उहे बीठा आहिनि। आउं वियोसीं हींअर अदी सालिया गोपांग जे घर, ग़रीबाणो घर, मिसकीन भेण असांजी, आरिफ ज़हूर, आशिक़ जुनेजो, नवाज़ कंडाणी, ग़ज़ाला बतूल, मोहम्मद बख्श जरवार, अकबर मंगणार, हकीम आलेपोटो, साथी असांजा अभरा, कमज़ोर, ग़रीब, लोअर मिडिल क्लास जा माण्हू, पंहिंजूं सॼियूं ज़िंदगियूं, फाज़िल राहू, रसूल बख्श पलीअ साहिब खे मूं कॾहिं बि ज़िंदगी में पंहिंजे लाइ पैसा घुरंदे कोन ॾिठो। मूं कॾहिं बि रसूल बख्श पलीअ साहिब खे, असांजे वालिद खे, उस्ताद खे, पंहिंजे लाइ सुठी गाॾी, पंहिंजे लाइ सुठो घर, पंहिंजे लाइ वसीला, पंहिंजे लाइ सुठा बहितरीन कपिड़ा, पंहिंजे लाइ सुठी मानी, मूं कॾहिं कोन ॾिठो। बाबा पंहिंजे लाइ पसंदि जी मानी घुरी, फाज़िल राहू खे मूं कॾहिं कोन ॾिठो त फाज़िल राहू चवे त मूं वटि पसंदि जी शइ, आलम शाह खे मूं कोन ॾिठो। आलम शाह सॼी ज़िंदगी को पसंदि जी गाॾी हुजेसि, पसंदि जो ज़बरदस्त को वॻो ठाराए कोन, पर कॾहिं कॾहिं तारीख़ जी बदनसीबी आहे जो आऊं पंहिंजे लाइ कुझु न घुरां, ऐं आऊं के अहिड़े घेरे में अची वञा जो मूंखे इस्तेमालु करे ॿिया माण्हू मुंहिंजे नाले में अरबपति थी वञनि। इहा तारीख़ जी सितम ज़रीफ़ी थी सघे थी, पर उन्हनि सितम ज़रीफ़ियुनि खे पाण वक़्तु अचण ते टोड़े टुकड़ा टुकड़ा करे ॾींदासीं। जेके अपॉर्चुनिस्ट उन्हनि जे घेरे खे पाण खे टोड़णो आहे, पाण खे वॾनि माण्हुनि खे उन्हनि घेरनि में कढणो आहे, पर इल्म ज़रिए। ऐं इल्मु कहिड़ो? इल्मु इहो न, हवाई इल्मु न त हींअर वेठा हुजूं। हाणे मिसाल तौरु हींअर जे आऊं तव्हांखे गुबारे ख़ातिर पढ़ी ॿुधायां थो छा थींदो। मौलाना अबुल कलाम किताब ज़बरदस्त आहे, पर तव्हांखे जेकर घोड़े ते चढ़ी मुक़ाबले करण जी तरबियत ॾियां त घोड़े ते कीअं विड़ियो राजा ॿाहिरि चढ़ी, या दोदो सुमरो कीअं घोड़े ते चढ़ंदो, दोदे सुमरे जी हिमत पइजी जाए थी, पर हुनजी घोड़े जी ट्रेनिंग हींअर तव्हांखे कोन ॿुधाइणी। तंहिंजे करे तव्हांखे ॿुधाइणो आहे दोदे सुमरे जो हौसलो, पर दोदे सुमरे वांगुरु घोड़े ते चढ़णो आहे या बेवकूफ़ थींदी। उहो दौर वियो हलियो, हाणे जहाज़ वहाज़ खपे, उहो मथां ड्रोन पियो उॾामे, उनखे घोड़ो न, उनखे कार बि कुझु कोन कंदी। तंहिंजे करे जदीद टेक्नोलॉजी सां पाण खे जोड़णो पवंदो। बाक़ी पाण असां सुरंगुनि वारी लड़ाई कीअं लड़ी, सुरंग हिते सुरंग खोटींदो त हेठि समुंड वारो पाणी आहे, माण्हू ॿुॾी मरी वेंदो। कासिमाबाद में जे सुरंग खोटींदो वेटकाम गोरियुनि वारी, त दुश्मन जेसीं अचे उन सुरंग में जेको गटरनि वारो पाणी आहे उन में पाण उट उड़जी माण्हू मरी वेंदो। दुश्मन कोन ईंदो, सुरंग में पाण मरी वेंदो।
तंहिंजे करे इहे ख़बरूं हवाई रे हिकिड़े ॿुधायो मूंखे दोस्तनि, चयो हिकिड़े जा त लेक्चर पियो हलियो, त लेक्चर में ॿुधायो पिए त हितां ज़ांग जा रे था अचनि, हितां यूफोन जा था अचनि, हितां मोबिल लिंक जा था अचनि, हितां टेलीनोर जा, इहे जेके सिग्नल सॼा मथे पाण में टकराईंदा, पोइ टकराइण सां दुनिया फना थींदी। ऐं मुंहिंजो तव्हांखे इहो कंहिं ॿुधायो जी फलाणे माण्हू ॿुधायो, मुंहिंजो उन वाक़ई हुनखे तव्हां चयो हा लेक्चर ॾिनो असांखे 1.5 कलाक ते सिग्नल अचनि पिया, मुंहिंजो हिते इहे लेक्चर ॿुधंदा आहियो, इहे लेक्चर ॿुधंदा आहियो, मुंहिंजो इन इल्म जे बुनियाद ते तव्हीं इल्म ऐं साइंस सां मालामाल थींदो त टेलीनोर ऐं ज़ांग जा मथे सिग्नल वणंदा, पोइ दुनिया तबाह थी वेंदी। चयो हा इहो असांखे ॿुधाईंदा। त हाणे इन क़िस्म जे इल्म विल्म मां जान छॾाए हवाई ख़बरूं तव्हीं जदीद इल्मु हासिलु कयो, अप्लाइड साइंसिस पढ़ो, सोशल साइंसिस पढ़ो। जीअं सॼो ॾींहुं मूंसां कुंबर पढ़े पियो, सॼो ॾींहुं पढ़े थो, सॼो ॾींहुं लॻो पियो आहे, सॼो ॾींहुं पढ़े पियो, हीअ पढ़नि पिया दोस्त, दस्तगीर भती हर वक़्तु पढ़ंदो आहे, शाम सां हिनखे ख़बर आहे आपा कमर बि पढ़ंदी आहे। दस्तगीर भट्टी त हर वक़्तु शाम ते बि नज़र आयसि, इराक ते बि नज़र आयसि, नॉर्थ कोरिया ते बि नज़र आयसि, वरी हिते जे ठग ते बि नज़र आयसि त हिते ठगी कहिड़ी पई थिए, हर जाइ ते पुलिस में छा पियो थिए गड़बड़। ईअं पाण खे अप टू डेट रखो, पोइ उन इल्म खे वरी फिज़िकली मैदान में इस्तेमालु कयो ऐं मैदान में इस्तेमालु करे कलेक्टिव एफर्ट सां जदोजहद जे ज़रिए हुनखे मैदान में आणो। बाक़ी जेकॾहिं इल्मु पढ़ियो, हासिलु कयो, इल्मु हासिलु करे पोइ वरी लॻो पाण वारी मांडणीअ जे चकर में, चिंगची जे चकर में आऊं थो थियां एक्साइज़ जो इंस्पेक्टर ऐं एस आहे, ऐं राति जो 2 असांजा लीडर असांखे हूंदा हुआ कंहिं ज़माने में, सॼो ॾींहं जी जदोजहद हूंदी हुई त शाम जो 5 बजे जीअं 4 थींदा हुआ, जीअं हू थींदो आहे न लतीफ़ साईं चयो आहे त वाहिरे जी वेर छुलूं कया छपरे, ऐं जीअं हू पखी वीचारा आख़िरनि में मोटंदा आहिनि, तीअं सिंध में वरी हिकिड़ो अहिड़ो कल्चर थियो आहे, साढे 4 बजे खां पोइ पुछा करणु शुरू कबी आहे त विस्की किथे आहे। पॉलिटिकल लीडरशिप में अहिड़ा माण्हू वॾनि उहिदनि ते पहुची विया, कंहिं ज़िले में तहलके में केॾा वञनि, 4 बजे खां पोइ विस्की किथे आहे, अबा 12 बजे ताईं मीटिंग कई त हाणे ॿुधायो विस्की किथे आहे। विस्की ते वरी राति जो अदीब शाइर आलम गॾिबा हुआ, 2 ॾींहं खां इनकलाब जा प्लान ठहंदा हुआ, सुभाणे खां हीअं कबो, हिन ते कालम लिखबा, हिन ते जदोजहद कबी, हिन ते तहरीक हलाइबी, हिन ते निकिरी पइबो, सिंधी क़ौम हीअं उथी खड़ी थींदी, बैनरूं हीअं ऑर्गनाइज़ कबियूं, भाउर हीअं सुबुह जो 11 बजे अमरा विस्की पी टुन थी उथियो, ॻाल्हि वई सुबुह जो विसरी वञी पंहिंजी किरत खे लॻो पियो आहे, वरी 4 बजे अची वलोड़ थिया। त इन्हनि वलोड़नि खां सिंध खे, इन्हनि मंशियात खां, इन्हनि ड्रग्स खां, इन्हनि थरनि खां, हीअ जेको सोडोमी पई थिए दड़े में मुसलसल सिंध जे ॿियनि इलाइक़नि में ब्लैकमेलिंग, ॿारनि जा अगवा, इहो छो आहे? सभिनी खे ख़बर आहे त हीअ ज़रदारी जी सल्तनत, इन ज़रदारी जी सल्तनत में रेप कयूं, अगवा कयूं, कमाद जा अघ केरायूं, कणिक जो बाड़दानो विकिणूं, जेको वणे सो कयूं, मथे मालिक ख़ुशि आहिनि, ज़रदारी साहब ख़ुशि आहे, मथे वज़ीर ख़ुशि आहिनि, काफ़ी आहे। असीं भले रेप कयूं, वीडियो कयूं, हुननि खे ख़बर आहे सिंधी माण्हू सोशल मीडिया ते कचड़ा ॿार पिया ॾियनि। कचड़ो ॿार छा हूंदो आहे? 4थे 5 महीने ॿार ॼणी छॾनि, ओचितो माई वीचारी जो अबार्शन थी वेंदो आहे, ॿार ॼमंदो आहे, मरी वेंदो आहे। ॿार जेसीं 9 महीना माउ जे पेट में न रहंदो तेसीं उहो ॿार कमज़ोर ॼमंदो, सतड़ा ॿार कमज़ोर हूंदा आहिनि। सोशल मीडिया छा थी करे? जदोजहद पची रास थिए, उन खां अॻु में कचड़ी ॻाल्हि थी वञे, कमज़ोर निबल कहिड़ी, अबा अची 3 ॾींहं लॻंदा, तानिया ख़ासि केली, 5 7 ॾींहंनि खां पोइ वरी अची वई ओचितो नोरिन लॻारी, वरी नोरिन लॻारी सां इंसाफ़, वरी 12 ॾींहंनि खां पोइ अची वई नायलारन सां इंसाफ़ कयो, वरी इमरान जोकियो अची वियो, वरी फज़ीला सरकी अची वई, वरी 8 ॾींहं लॻा हुनजे पोयां, वरी 12 ॾींहं लॻा साहिल कोरे जे पोयां, वरी 15 ॾींहं लॻा के मोहन जे गुमशुदगी ते, वरी कयो ज़मीन में के कब्रिस्तान में दफ़न करण न ॾिया पिया, वरी 12 ॾींहं ईसो पालारी जो इलाजु, इहे 15-20 ॾींहं 12 ॾींहं लॻंदा अचो, 12 ॾींहंनि खां पोइ अॻिते ईसो पालारी ठीकु थियो कोन थियो, तानिया ख़ासकेली जे कातलनि खे सज़ा आई कान आई, इमरान जोकियो लधो कोन लधो, फज़ीला सरकी जो छा थियो, इहो ॻाल्हि छुटी कमु थी वियो। तंहिंजे करे पर इन्हनि सभिनी शयुनि में बुनियादी ॻाल्हि त रहिजी थी वञे, सिंध जी सोशल मीडिया आदमशुमारी पंहिंजे हिस्से में नथी कंदी। सिंध जी 1.25 करोड़ आदमशुमारी सरेंडर करे कॾहिं ज़रदारी साहब 6 माण्हू आज़ादु करण लाइ, हिकिड़ो मरी 2 लवारी आज़ादु करण लाइ कंप्रोमाइज़ करे सिंध जी 1.25 करोड़ आबादी ऐं क़ौमी असेंबली जूं 24 सीटूं, 85 थियनि हाणे 61 जनरल सीटूं, 24 सीटूं सरेंडर करे ॾिनी, उन ते केरु ॻाल्हाई कोन थो। इरसा में सिंध जो चीफ मिनिस्टर सिंध जे पाणीअ जो केस विड़े कोन थो, सॼो लाड़ सुकी तबाह थी वियो आहे, बर्बाद थी वियो आहे, माण्हुनि वटि पीअण जो पाणी कोन्हे,
उत्तर सिंध में पानी कोने, कणक विकामे पई, बारदाना विकामनि पिया, इन ते केरु ॻाल्हाए कोन थो। माण्हू पाण लॻा पिया आहियूं। पीपुल्स पार्टी चाहे थी, हुकुमरान चाहिनि था त तव्हीं के मूसे पलीजे में, के किरण खोसे जे केस में, के नूरबानू मल्हा या कज़बानू ज़रदारी या सकीना पलीजो जे केस में लॻा पिया हुजो। 6 ॼणा, पोइ 36 ॼणा, पोइ 360 ॼणा, सॼो ॾींहुं पोस्टूं उन में वेठा रखो, उन्हनि में सूफ़ीज़म जे नाले में अरब खाई वञनि, ही सिंध जो कोयलो विकिणी छॾीनि, ही सिंध जी ज़राअत तबाह करे छॾीनि। पाण लॻा पिया हुजूं त मूसे जोखे जो इलाज छो कोन थियो, थी वियो। मुबारक सॼी सिंध खे मूसे जोखे जो इलाज। मुबारक हुजे प्रकाश जो कास्ट जेको आहे रेप कंदड़ कोर्ट पहुतो। अदा हिकिड़ो मिनट फोन बंदि कयो। प्रकाश जो जेको आहे माण्हू सो पहुतो। प्रकाश जो रेप कंदड़ थाणे में वेठो, प्रकाश जो रेप कंदड़ गाड़ी में वेठो। बाबा प्रकाश अहम मसलो आहे, पर आदमशुमारी हुन खां वधीक अहम। आदमशुमारी कणक ऐं कमान ज़िंदगी ऐं मौत जो मसलो, पाणी ज़िंदगी ऐं मौत जो मसलो। इन्हनि सभिनी मसइलनि जो सभ खां वॾो मसइलो आहे करप्शन। इहो करे जाइज़ो वठिजो। ऐं तव्हांखे दावत थो ॾियां, जेके हिते वेठा आहियो, जाइज़ो वठिजो त जेके माण्हू इन्हनि तानिया ख़ासि करे अदी हुई, असांजी भेण हुई, असांजी सॼाणी तरीक़े जी ज़ीनत, वफ़्त आरफा, हज़ारनाज सम्झा, दुख सुख में सभु उन्हनि सां गॾु। असीं नौरिन लॻाए जे घर ते वेही आऊं, ॿियो केरु कोन्हे। नाइला रंदिला तव्हांखे ख़बर आहे, सिंध यूनिवर्सिटी आऊं वियुसि, वॾी जंग असीं कयूं पिया ऐं मोहड़ दस्ते में पिया कयूं। पर आउं तव्हांखे ॿियनि दोस्तनि जे हवाले सां थो पुछां, ॾिसजो वञी, तव्हां सभिनी खे दावत थो ॾियां त जेके माण्हू सिंध जे डे टू डे बेसिस ते जेके इशू था थियनि, उन्हनि ते पोस्ट रखनि था, एहतिजाज कनि था, घोड़ कनि था, मुज़ाहिरो कनि था, पथरी ॿधनि था, उहे सिंध जे करप्शन ते नालो वठी ॻाल्हाइनि था या न? दस्तगीर बची जे हुन मसइला खणंदो आहे, करप्शन ते ॻाल्हाईंदो आहे, आप ॻाल्हाईंदो आहे, ॾाढो ॻाल्हाईंदा आहिनि। उन्हनि जो जाइज़ो वठो दस्तगीर साहिब, जेके इन्हनि इशूज़ ते खणनि था, पर करप्शन ते ज़रदारी जे ख़िलाफ़ नाले सां का पोस्ट अथनि। सूफ़ी मेले में अरबे रुपया खाई वञनि, उन्हनि जेका पोस्ट अथनि। इरिगेशन जो सौदो पियो थिए, बैराजिस जे खांची जे नाले में उन जेका पोस्ट रखी अथनि, कॾहिं कॾहिं पोस्ट रखी अथनि त मलक रियाज़ जो पार्टनर केरु आहे कराची में, नवाबशाह में, कॾहिं का पोस्ट इन ते रखी अथनि त सिंध जे रोड्स ऐं हाईवेज़ जे ॿिन्ही पासे ज़मीनूं केॾां हली वियूं। कॾहिं इन ते रखियो अथनि त सिंध जूं न्याणियूं असांजी, ऐं शदीद लफ़्ज़नि में मज़म्मत थो कयां, असांजी लोहार भेण पंहिंजे पीउ जे आज़ादी लाइ फ़रियाद खणी हिकिड़ी कॉन्फ्रेंस में कराची में वही हैंडबिल पे विराई। थियण त ईअं खपंदो हो त हुन ऑर्गेनाइज़र हुन कॉन्फ्रेंस जा हुन जे गुम थियल पीउ जे लाइ उन सां गॾु हैंडबिल वठी चवंदा, तूं असांजी भेण आहीं, असीं तोसां गॾु हिकिड़े हिकिड़े माण्हू वटि हली तुंहिंजे पीउ जे आज़ादी लाइ विरायूं था। हुन असांजी भेण सोरठ खे धिका ॾेई हुन हाल मां कढी वई। धिका ॾेई सूफ़ी कॉन्फ्रेंस मां असांजी भेण सोरठ खे कढियो वियो। ही ॿी सिंध अथव, ही ठगनि ऐं 2 नंबरनि ऐं बेपताइनि जी सिंध आहे। उते नंढड़नि इशूज़ ते उहे ख़ुशि थींदा त तव्हीं कंहिं मरीज़ जो ज़िक्र कयो ऐं पुॼनि ऐं पोइ वरी फोटू कढाइनि त ॾिसो तव्हांजे प्रेशर ते असां मरी। इन सां तासिर कहिड़ो था ॾियनि? इन सां तासिर इहो था ॾियनि त सिंध जी सिविल सोसाइटी फलाणी फनकारा जी छित ढही पई, उन लाइ गोड़ कयईं, ॾिसो ज़रदारी साहिब जे हुकुम ते फलाणो MNA सेनेटर फलाणी भेण उते पहुता ऐं 50,000 रुपया ॾिनऊं, छित ठाराइण जो ऐलान कयूं। माना सिंध में अंधेर कोन्हे, सिंध में जहांगीरी इंसाफ़ थिए पियो, अदल जी ज़ंजीर खे छुटियो वियो। ज़रदारी साहिब 50,000 रुपया मलक रुपया मोकिलिया विया। सिंध में अदल आहे, सिंध में इंसाफ़ आहे। सिंधियो ख़ुशि थी वञो, मुतमइन थी वञो। ऐं हू जेके 2 नंबरनि जा वाठा आहिनि, सो चवंदा वाह वाह, वरी बि शाबत हुजेसि जो फलाणे अची वापसी कई। पर आदमशुमारी, गुम थियल माण्हू, 3 माण्हू सदन गुम थी विया, उन लाइ जदोजहद कयूं। सोचूं ईट सां ईट बजा देंगे, सिंधी बचा, आरे जा बचा, सिंधी इनाम अब्बासी जहिड़ा, का सोरठ जहिड़ा, उन्हनि जा माउ पीउ, उन्हनि जो को बि धणी धोणी कोन, उते ॻाल्हाइण लाइ असांजा हुकुमरान तयारु कोन्हनि। तंहिंजे करे सिंधियो इल्म सां, अदब सां, सुजाॻीअ सां, साबित क़दमीअ सां, तंज़ीम सां, पार्टी सां, पॉलिटिकल एफिलिएशन सां, गदार टोलनि, उन्हनि जे बी टीमुनि, सिंध जे सूबाई तोड़े वफ़ाक़ी मुखालफ़नि, सिंध जे वसीलनि ते कब्ज़ो कंदड़नि, सिंध जा वसीला सूबे ऐं वफ़ाक़ में लुटींदड़नि, सिंध जे हाके हाकमियत ते कब्ज़ो कंदड़नि, सिंध जे शहरनि ऐं सिंध जे ॻोठनि खे बर्बादी ऐं तबाहीअ जो मर्कज़ बनाईंदड़नि, सिंध जे ज़मीनुनि ऐं फ़सलनि ऐं वापारनि जो सौदो कंदड़नि, सिंध जी ॿोलीअ खे ड्रामे ऐं टोपी ऐं अजरक खे इस्तेमालु करे
सिंध कार्ड तौर पंहिंजे इक़्तिदार खे बचाईंदड़ जे ख़िलाफ़ मैदान ते लहो, मुक़ाबिलो कयो, ॼमी वियो, तोड़ ताईं ॼमी वियो, फतह तव्हांजी थींदी। जी सर।